और आजकल यही हो रहा है, कहा गया है कि अगर आप ठीक हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं तो आपके सैकड़ों साथी होंगे। अगर जीवन चर्या अगर थोड़ा भी डगमगा जाए ना तो शायद आजकल कोई पूछने वाला नहीं है ना। कि गजब गजब के लोग जग में स्वार्थ भइल समाज हो, दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। कि हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर हो, कि जब समय होला कमजोर तो सब कोई साथ छोड़ देला। जब समय होला हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ दे। जब समय होला कमजोर हो, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला क्या बात है। और कहे के बाद बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैबा कैसे केहू हर होई ना। बनला के 10 गो साथी बिगड़ला पे केहू ना, आपन बनैबा कैसे केहू हर होई। धई के हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ देला। हाथ हाथ से हाथ छोड़ देला। धई के हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ देला। जब समय होला कमजोर हो, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। बहुत बहुत